बेटा, का मोर बर रसगुल्ला लाबे रे, अउ गुलगुलहा भजिया लाबे। हव, हव, डोकरी दाई, तोर बर गुलगुलहा भजिया अउ मिर्ची भजिया अउ रसगुल्ला लाबो ना वो कका दाई, ते काबर टेंशन लेथस, तहूँ ले। कहो, चाय बर जात हो ते मन ह, कोई दिक्कत नहीं एकर बर बेटा, लेकिन लड़ाई झगड़ा, लड़कीबाजी से दूर रहो। पान ठेला, पान उन में मत खाओ, बीड़ी सिगरेट तो बिल्कुल मत पियो। तुमन ला पहले ही बता दे हवं, गंदा नशीली चीज से दूर रहो ना, तब फिर जान दूँ। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। ये दे देखे भाई डामर, हैं, कइसे कहत रहे ते ह? जाबो डोडो भाई ह तैयार हो गिस होही भाई, अभी ला देख ले सो के उठे नहीं हे, मेरे मेरे नरियावत रे भाई। अउ ते कहत रहे मेला जाबो बंगोली मेला, शिवरी नारायण मेला नहीं गे पायन ते झन गे पायन, लेकिन बंगोली मेला जाबो के कहत रहे भाई, देख सो के नहीं उठे यार डोडो भाई ह तो। ए साले खाली रात दिन सुतई अउ का कहिथे पढ़ई लिखई, जान डरे रे भाई, ते हा का कहिथे बोर्ड पेपर के तैयारी करत हस, हम मन तो करत हन रे दादा, हैं, लेकिन बोर नहीं हो जा रे भैया, पढ़ पढ़ के, पढ़ पढ़ के दिमाग ह बोरे बासी कस एकदम चटनी कस सिठा गे। साले बात बात के सुतत तेला देखत हे। उठ ना भाई डोडो, उठ ना यार। चल ना भाई, हम मन जातेन यार गुपचुप खाए बर मड़ई मेला। अतेक सुग्घर होवत बंगोली में तेन ह, मेला जातेन घूमे बर मस्त यार, टाइम पास तको होतिस साले ला। बसियाहा जलेबी ल खाए ल जाबो यार, अभी गरमे गरम मिर्चा भजिया गुपचुप चाट खाए ल जाबो तेन ह, मेला मस्त लाइन मारे ल जाबो भाई। भाई चल ना भाई, चल ना यार, उठ ना जल्दी यार, मुंह कान ला धो भाई, नहा यार। एकदम 10 बज गे निपोर गतर के कहाँ के। इही ल कहिथे गा, दान में देख बछिया ल कइसे दांत ला गिनथे तेला देखत हस गा। इही ल कहिथे एकदम दई ददा के पैसा म ना, एकदम टूरा सुतत हवय, दू पैसा कमा लेते तव काय नहीं करतेस रे डोडो। ये दे देख ले, देख ले वो काकी, तोर लइका अभी सो के उठे नहीं हे, सूरा बरोबर सुतत हवय फुरूर फुरूर। मझनिया बेरा देख टंगा गे 10 बज गे, अभी ल उठे नहीं हे तेला देख ले। तुमन ला पहिली के रहे हंव बेटा हो, अभी डोडो टूरा सूत के उठे नहीं हे। 12 बजे रात के पता नहीं काकर सन मोबाइल में गोठियावत रहिस, कुड़ुर बुड़ुर, कुड़ुर बुड़ुर। ये पढ़त रहिस हे कि कुड़ुर बुड़ुर करत रहिस, समझ आबे नहीं करत रहिस रे बेटा। ठीक हे, ठीक हे बेटा, अभी मैं चिल्ला के देखत हंव डोडो ला, नहीं उठही ना, एक बाल्टी पानी मैं धर के आत हंव, ओकर मुंह मारबे आई। ए, देखत हस, अभी अइसना सुतई सुतत हवय, ओतना जगावत हन, सूरा पड़ गे गा, नकटा कुठा पड़ गे, रोगहा पड़ गे, अइसे लागत हे। उठ ना भाई डोडो, उठ ना रे, चल ना रे, उठ ना रे, सब शिवरी नारायण मेला जात हवय, त हमन उहाँ नहीं जा सकत हन, त बंगोली मेला जाबो, चल। हाय, हाय, काय केहेस, काय केहेस? शिवरी नारायण मेला जात हव का? के महूँ जाहूँ, महूँ जाहूँ, रुक ना, रुक ना, महूँ जाहूँ। अरे, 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 हमन शिवरी नारायण मेला नहीं जातन भाई डोडो, ये दे पास के ना बंगोली मेला जातन भाई। काय म ना पढ़ई लिखई ना पहिली, घुमई फिरई बाद में भाई, काय करबो यार। ये दे पास के मेला जाबो भाई डोडो, के तोर पास आ रेन भाई। अउ ये दे बोर्ड पेपर के लास्ट महीना हरे भाई, अउ होली तको आवत हे साथे साथ ना, तब एंजॉय कर लेबो ना भाई डोडो। का ये पास में बंगोली मेला हरे ना, मेला मेड़ाई चीज घूमना हे, जलेबी खाना हे, चाट खाना हे, गुपचुप खाना हे। नहीं, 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 हमन ह जाबो, चला शिवरी नारायण मेला, मस्त उहाँ घूमबो, एंजॉय करबो। ए डोकरी ढाकरी मन ला नहीं लेगन। अउ वो डोकरी, चल मोला पैसा दे ते ह, मैं जाहूँ शिवरी नारायण मेला, मस्त घूमे बर, एंजॉय करे बर। वाह रे, वाह रे, भाड़वा डोडो नहीं तो, रोगहा नहीं तो, ओसने ध्यान दे पढ़ाई लिखाई करबे। कोनो ये साल फेल होइस ना रे भाड़वा टूरा, तब तो तोर तो शादी करना तय हवय। ते जान ले रा, ये साल के लास्ट वर्ष हरे, तोर पेपर के तको मतलब शुरू होने वाला हे महीना। ते जान ले रे बेटा, कहूँ ते फेल होइस, तोर तो शादी पक्का हे। अउ कमाए बर डौकी डौका जाहू, अउ मस्त कमाहू ते मन हर भाड़वा, अउ नहीं तो पास हो जाबे फर्स्ट डिवीजन से ना, त तोर बर मस्त नौकरी वाली डौकी खोजना हे, अउ दोनों झन मस्त नौकरी करहू। वाह दे, वाह दे, देखत हस कका दाई ला कइसे कहत हवय, हैं? डोडो समझावत हे, हमन ला तो समझावो, हमन ह तोरो तो नाती छरन का, हैं? दू चार पैसा हमू मन ला दे दे, मेला मेड़ाई घूम के आबो। वाह रे, वाह रे, भाड़वा डामर नहीं तो, ओसने पढ़े लिखे बर दिमाग लगातेस, कई बेर बत्तीस रे भाड़वा, हैं, घूमे बर कइसे आगे ते, हैं? चल ना भाई डोडो जाबो, चल ना डामर, बंगोली मेला के का गुपचुप खाबो का थे, हैं, मड़ई मेला घूमे बर तो हक्का या। ए साल ते मन ना अगर फेल हो तो तीनों झन के शादी करना तय छे। अउ कका दाई, मैं कहत रहे हवं, अगर सप्लीमेंट्री आ जाबो त वो शादी करना कैंसिल हो जाही ना? भाड़वा हो, ते मन ह सप्लीमेंट्री आए, अगर फेल होए, तब भूल तो मन लगा के शादी करना तय छे। पहिली बता दे, जाहू कोदी माटी खने बर ना, तब पता मिलही। काय कका दई, हैं? तहूँ ह एकदम का कहिथे, लइका मन ला डरवावत रहिथस, नान नान बात बर, फोकट फोकट चीज बर, एकदम चिचर। मैं तोर बर लाहूँ ना कका दई, तोर बर जलेबी लाहूँ ओ डोकरी दई, ते काबर टेंशन लेथस, हैं? हाँ, बस यहाँ जलेबी लाहूँ, ते टेंशन मत ले, पेठा लाहूँ। वाह रे, वाह रे डामर, अतेक काय कहिथे डर गेस रे, कभी कका दई, कभी डोकरी दई, हैं? डोकरी अउ कका दई म अंतर भी नहीं जान पाएस रे बेटा डामर। अच्छा पढ़ लिख ले रे, इही डर ला ना, पढ़े लिखे फेल पास में ते ध्यान दे, घुमाई फिराई बाद में होते रही बेटा, मेला मड़ई होबे करही। ताही म का हे डामर बेटा, ए ह मोला ना बसियाहा जलेबी के धमकी मत दे कर रे बेटा, तोला पहिली बता दे हँव, एक चुटकी अइसे बजाहूँ ना, त का कहिथे जलेबी अइसने उड़त उड़त आ जाही, पेठा अइसने उड़त उड़त आ जाही, गुपचुप उड़त उड़त आ जाही। ए काय बात करेस रे डामर मोर जगह रे? अहो, अहो, कका दाई, डोकरी दाई, ओइसने नइ कहा डामर, वो के मतलब ते गलत समझ गेस वो डोकरी दाई, वो कहत हवय ना, हमन ए दरी जरूर का कहिथे पास होके दिखाबो कहत हन वो। का हो जाही डोकरी दाई, ते जलेबी खा लेबे त वो तोरो बर तो लाबो, लइका जिनिस असन रे ददा, ऐ घूम फिर के माइंड फ्रेश हो जाही, काच हो जाही, तहूँ अलकरहा धमकी देथस, शादी वादी करा दूँ के किथस। ले ना, ले ना, ओ डोकरी दाई, तोर पाँव हाथ जोड़त हँव ओ, ते ह ना, तोर बर रसगुल्ला लाहूँ, रसगुल्ला, मस्त गुपुल गुपुल खाबे अउ गुलगुला भजिया तको लाहूँ ओ। ये काय माइंड फ्रेश कर लेथन ओ कका दाई, तहूँ लइका जिनिस ला डरवावत रहिथस, शादी करवाहूँ, ओ करवाहूँ कहिके। काय केस, काय केस बत्तीस बेटा, का मोर बर रसगुल्ला लाबे रे, अउ गुलगुला भजिया लाबे? हव, हव, डोकरी दाई, तोर बर गुलगुला भजिया अउ मिर्ची भजिया अउ रसगुल्ला लाबो ना वो कका दाई, ते काबर टेंशन लेथस? तहूँ लइका मन ला तहूँ एकदम डरवावत रहिथस। अबे साले रे डोडो, चुपचाप ह, तहूँ कुछ तो कहाबे, रिक्वेस्ट कर। हव, हव, ओ कका दाई, तहूँ लइका मन ला डरवावत रहिथस। हमन ह तो फर्स्ट डिवीजन लाके तोला देखाबो ना वो, ते काबर चिंता करथस? पेपर के तको तैयारी हो जाही। घर में बैठे बैठे बोरे बासी कस एकदम दिमाग ह तको सिट्ठा गे हवय। तहूँ थोड़ा बहुत तो समझे कर। हमन ला दे भाई पैसा, हमन चलबो जाबो मेला घूमे बर। ठीक हे बेटा हो, चाय बर जात हव ते मन ह, कोई दिक्कत नहीं एकर बर बेटा, लेकिन लड़ाई झगड़ा, लड़की बाजी से दूर रहू, पान ठेला पान उन में मत खाओ, बीड़ी सिगरेट तो बिल्कुल मत पियो, तुमन ला पहिली बता दे हँव, गंदा नशीली चीज से दूर रहू ना, तब फिर जान दूँ। माँ कसम वो तेकर दाई कसम खात हँव, मैं ह ना सिगरेट अउ तो गुटखा तको नहीं खावँ, पान ल थूक के इसने भले का कहिथे खा लूँ वो। काय केस, काय केस? पान ला खा थूक अउ लेबे? मतलब पान खाहू ते मन ह ना, वो भी जर्दा वाला राजश्री मिला के। अबे डामर साले चुप रह ना बे, साले अउ पटा डोकरी तभो ले ते उल्टा सीधा गोठिया गोठिया के ना, ते दिमाग ला चाटत मत रहे कर, ते तोला पहिली बता दे हँव, नहीं जाय ल तको नहीं दिही कका दाई ह। अउ ओ कका दाई ते जस बुढ़ावत जात हस, जस तोर कान सठियावत जात हो, ओ डामर भाई केहे के मतलब हरे, अउ तो बीड़ी त बीड़ी हमन पान तको नहीं खान हो, जान रेस ओ कका दाई, ओकर तीर में तक नहीं जान हो। हव, हव कका दाई, मैं ह पान के ओकर ठेला म तक नजर नहीं आवँव, लेकिन जान दे ना हमन ला वो बंगोली मेला घूम के आबो, मड़ई मेला वो, घर में बोरे बोरे एकदम अलकरहा लागे ल धर लिस, कापी किताब में पूरा डूब गे हन। अइसे लागथे कका दाई, हमन तोला काय बतावन वो, हमी मन पूरा साइंटिस्ट बन गेन, अइसे लागत हवय। पढ़त हन किताब ला ना, हमी मन एक आध ठन किताब लिख देबो, अइसे लागत हवय। अरे जावा, जावा ना रे बेटा हो, तुमन ला तो अनुमति हवय रे, ए उम्र में घूमहू फिरहू नहीं, एंजॉय नहीं करहू, त बुढ़ाहू त एंजॉय करहू। हव, हव, कका दाई, वइसनेच कहत रहेन वो। अई बुढ़त काल में त हमन ला ते घूमे फिरे ल मिले नहीं, नाती नौतरा वाला हो जाबो, लोग लइका वाला हो जाबो, त कहाँ घूमत फिरत रहिबो कका दाई? तेकर सेती अभी ना घूम लेथन के कहत हन, तोला मनावत हन वो। ले जावा बेटा हो, ते मन ना बंगोली मेला जावा रे, मस्त घूम फिर के आ जाओ ना। हाँ, मोर बर रसगुल्ला लाए बर झन भुलाव, हैं? बाकी सब जिनिस ला भुला जाओ, अउ संजकेरिहा आहू बेटा हो, हैं? ठीक हे ना कका दाई, हमन बेरा आछत पहिली आ जाबो वो, बेरा बुड़े नहीं रहे तइसने ना, हमन जल्दी आ जाबो वो, ले जात हन नहीं कका दाई। हाय रे, माँ कसम, फाइनली हमन ला जाय ल दिस रे, डोकरी दाई ह तक रे। त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन वीडियो ला देखत ह, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।